जय हिंद सर। जी सर, पता चलल बा कि रघु होटल में खाना खाए गए लोगन के कुछ पता न चल रहल बा। जी सर। सर अब हम ओइजा खातिर निकल रहल बानी। ओके सर, जय हिंद सर। सर आप लोग यहाँ काहे? हम यहाँ ना आ सके नी? अरे सर ऐसा ना हा, ये आपे के तो होटल हा। आपके आवे से तो हमार होटल के रौनक बढ़ गई बा। पता चलल बा कि तहार होटल में खाना खाए वाला लोग गायब हो रहल बाड़े। अरे सर ऐसन कुछ ना हा, हमार होटल के खाना सबसे सस्ता और स्वादिष्ट होकेला। यही से आसपास के होटल वालन के बिक्री बंद हो गई बा, तो उहे लोग ये अफवाह उड़ा देले हुई हैं। जी सर, यहाँ ऐसन कुछो भी हाथ ना लगल जैसे ही पता चले कि यहाँ कुछ गड़बड़ है। ठीक है सर, हम ए पे नजर रखब सर। जय हिंद सर। सुबह से शाम हो गई, आज एक भी ग्राहक ना आई। जी बॉस। रघु, ये का चल रहल बा? एक हफ्ता हो गइल बा और अभी तक एक भी ग्राहक ना आइल। बॉस, लोग डर गइल बाड़े और पुलिस के भी आना हो गइल त गांव के लोग आओ बंद कर देले बाड़े। हमरा कोनो बहाना ना सुने के हा रघु। अगर ऐसा नहीं चलत रहल त हमार काम के नुकसान होखी, जौन हम बर्दाश्त ना कर पाई। बॉस आप गुस्सा मत करी, हम कुछ करता नहीं। इहे अच्छा होखी, तहरा खातिर और हमार काम के भी खातिर। अब से 50 रुपया में ना बल्कि 20 रुपया में भरपेट भोजन करी, सस्ता भी और स्वादिष्ट भी। आई आई 20 रुपया में भरपेट भोजन करके जाई। चली भाई साहब, खाना खा ली, कुछ चाय पानी ले ली, ज्यादा ना बस 20 रुपया में। अरे ना भाई, तहरा खाना के चक्कर में अगर हमरा के कुछ हो गल ता ना भाई, हमरा के माफ करा, हमरा ना खा के बताहर होटल के खाना। अरे ऐसा कुछ ना होकी, आई तो सही, बहुत स्वादिष्ट भोजन बनल बा। अरे भाई भूख ना बा हमरा के ज्यादा। भूख ना हा तक का भइल, चल के एक ग्लास ठंडा ठंडा लस्सी पी ली। भैया हमार नाम भोला हा, हम मुसाफिर बानी और हमरा बहुत जोर के भूख लागल बा। कहीं कुछ खाए खातिर मिल जाता हम अपन भूख मिटा ले हब। अरे आप सही जगह पे आयल बानी, हमार होटल के खाना सस्ता भी हा और स्वादिष्ट भी बा। पर भैया हमारा पास तो पैसा ही ना बा। अरे कोनो बात ना, आखिर जरूरत पड़ला पे इंसान ही इंसान के काम ना आई तो वो इंसान ही कैसन। भैया आप बड़ा दयालु बाड़े। अरे ये सब छोड़ा और हमरा साथे चला, यही जे पास में हमार होटल हा, वहाँ के खाना खा के आपके सारा थकान दूर हो जाई। अरे इधर उधर का देख रहा बड़ा, चला तू जाके खड़ा हो जा और काम पे लग जा। ये सब कहा हमरा यही जा बांध के कहे रख ले बड़ा। तो यही जा हमार खातिर काम करबा ताकि हमने के और सोना मिल सके। हम तहरा कोनो काम ना करब। काम त तहरा करे के ही पड़ी, ना त बेमौत मार दिहल जाइबा। ऊ ई वक्त यहाँ का करता। अरे सर आप अगर कोनो काम होखा तो हमरा के बुला लेती। अरे ना, खाना खाए आयल बानी तारा होटल के। सर होटल तो बंद हो चुकल बा, फिर भी देखा तानी कुछ होई आपके खातिर ता। सर ये दाल रोटी ही बचल बा, आप यही से काम चला ली। ये आवाज कैसे ना? सर वो होटल के इंटीरियर ठीक करा रहल बानी।
अगर तू काम करे से मना करबा त तहार हाल ऐसे भी बुरा हो की। काहे जिद कर रहल बड़ा, यह तहार नियति है। अच्छा त ई काम हो रहल बा होटल के आड़ में, हाँ? तू यहाँ कैसे आइला? जहाँ मुजरिम होखेले वहाँ हमनी जैसन पुलिस ऑफिसर पहुँच ही जाले। खाना में बेहोशी के दवा मिला के मासूम लोगन के यहाँ लेके आवेला गैर कानूनी काम करवाए के खातिर। अब तू हमनी के बारे में बहुत कुछ जान चुकल बड़ा, ता अब तोहरा के मरे के ही पड़ी। ना रघु, एकरा के भी काम पे लगा दा, ताकि एकरा के देख के बाकी लोग भी समझ जाएं कि यहाँ हमार काम के केहू न मना कर सकेला। ई वर्दी लोगन के हिफाजत खातिर पहनले बानी, तहार गुलामी करे खातिर ना। छोड़ दा ओकरा के, वरना तू लोगन के अंजाम बहुत बुरा हो की। रघु, पहले इंस्पेक्टर के ठिकाने लगावा, ओकरा बाद ई कमीना के। के बाड़ा तू, हमरा के छोड़ दा। हम आज से सारा गलत काम के छोड़ दे और लोगन के भी आजाद कर दे। छोड़ दा हमरा के। मरे के तो तोहरा हो की, काहे कि हम तोहरा के मारे खातिर ही आयल बानी। रुक जाई, हम ना जानत तानी कि आप के बानी, पर एकरा के छोड़ दी। आप कानून के हाथ में ना ले सकेले। ई माल्या ई कानून के धज्जी उड़ौले रहल आज से 3 साल पहले। हम ई भीमापुर गांव के थाना इंचार्ज रहनी, इंस्पेक्टर भोला सिंह। एक दिन ई लोग खाना में नींद के गोली मिला के हमरा के और हमरा साथियन के थाना में जिंदा जला के मार देले रहे, काहे कि हमरा पास ई माल्या के खिलाफ सबूत रहे। आप एगो पुलिस वाला होके कानून के अपना हाथ में ना ले सकेले। कबो कबो ई जैसन मुजरिम के सजा देवे के खातिर कानून के दायरा से हट के कानून के हाथ में लेवे के ही पड़ेला। डरा मत, अब तू सब आजाद बड़ा। अरे यार, ये बिजली के नाटक तो रोज के नाटक हो गइल बा। थोड़ा सा भी मौसम खराब ना भइल कि ई रूट के ना जाने कौन सा मायके चल जाली। कबो कबो ऐसा लागेला कि जैसे हम बंगलो में ना कौनो भूत बंगलो में रहनी। सही कहला। भूत भूत। जय जय, केहू नहीं के, केहू भूत ना हा भाई, ना हा, देखा केहू ना हा। ना यार रहल, यहाँ कोनो भूत ही रहल। हम देखले बानी, ओकर चेहरा एकदम हमार सामने रहल। हम सच कर रहल बानी। एक नंबर के फट्टू वाला तू। केहू ना भाई, आई जा। पता ना ख्यालों में काका देख लेवेला, पता ना ख्यालों में काका देख लेवेला। चला भाई अंदर चला, 100 काम बा करे खातिर। हाथ मुंह धोवे के बाद, खाना बनावे के बाद, फिर खाना खाए के भी बा। चला। यार तू लोगन के पता बा, हमरा प्राइवेट और गिरी वाली नौकरी करे के जरा भी दिल ना करेला। नौकरी करे के इच्छा तो हमार भी ना करेली, पर का करी, करे के पड़ेला। अबे गधा लोग, नौकरी ना करबा तक कमैबा का और खैबा का, और घर वालन के पैसा कैसे भेजबा? पैसा पेड़ पे तो उगेले ना कि जब चाहा उछला और तोड़ला। यही से आलस और ईगो छोड़ा और अपन कर्म पे ध्यान दा। कर्म से बढ़कर कुछ ना हा। तो हर कर्म नौकरी करके पैसा कमाए के हा, तो चुपचाप ईमानदारी से नौकरी करत रहा। काश पेड़ पे पैसा उगत तो मजा ही आ जात। अगर सच में ऐसा होखत ना, तो हम शहर आए के बजाय अपना गांव जैती और वहां के सारा जमीन में पैसा के पेड़ लगा के
सीधा आरबीआई से धंधा जोड़ लेती और ऐश करती ऐश। ओए शेख चिल्ली की औलाद, ख्याली पुलाव पकाओ छोड़ा और हाथ मुंह धो के सुझ जा, सुबह ऑफिस भी जाके बा। तब तू लोग चला, हम जरा बाहर के हवा खा के आवता नहीं, थोड़ा ज्यादा ही खाना खा ले बनी आज। इतना सारा पैसा, पैसा ही पैसा, सरवा हम तो अमीर बन गए नहीं। अब पैसा कमाए के खातिर हमरा क्यों के भी नौकरी करे की जरूरत ना पड़ी। इतना इतना पैसा से तो हम खुद मालिक बन सके नहीं। खूब ऐश करब हम, अब पूरा देश विदेश के सैर करब, पैसा ही पैसा आता। अबे ई कहा तैयार कहना भइल बड़ा, ऑफिस ना जाके बा का? ना जाके बा, इन नौकरीगिरी अपना बस के बात नहीं खे। यही से हमारी रेजिग्नेशन बॉस के मुंह पे मार दिया। मजाक छोड़ा और जल्दी से तैयार हो जा। ये मजाक ना हमार दोस्त, ई ता हमार दिव्य चक्षु खुले वाला बात बा। दिव्य चक्षु मतलब अब हमार आँख खुल गई बा हमार दोस्त। अब हम जल्द ही खुद के बिजनेस शुरू करब। यही से ये रेजिग्नेशन ना बॉस के मुंह पे ही मरी है। तू सच में सीरियस बड़ा ना, या सुबह सुबह भांग चढ़ा ले बड़ा? जब केहू इंसान के ओकर सच्चा राह मिल जाला ना, तो ओकर मजाक कैसे उड़ावल जाला जैसे तू उड़ा रहल बड़ा। लेकिन अब बस भाई, हमरा अपना लाइफ में कुछ बड़ा करे के बा, जेकर समय आ गइल बा। हम तक कहा तानी तू दोनों भी नौकरी छोड़ा और हमार साथे जुड़ जा, पार्टनर बन जा हमार। स्टार्टअप के झंडा ऐसे गाड़े के कि करोड़ों के कंपनी के अरबों के कंपनी बना दिखल जाई। बोला का कहा तोरा? देखा भाई, सच कहीं तो हमरा कैसन लग रहा बा कि कल रात तोरा के बहुत तेज बुखार भइल रहे, जौन तोरा सर पे चढ़कर नाच ना रहल बा बल्कि तांडव कर रहल बा, तांडव। तू आज आराम करा और आराम से सोचा कि तू का बोल रहल बड़ा। हम शाम की मिलब, चला बे। हेलो बॉम्बे होटल, आपके यहाँ चिकन और पनीर के जितना भी आइटम बनेला सारा एक एक प्लेट, और साथ में चॉकलेट आइसक्रीम, गुलाब जामुन, ऑरेंज जूस और मलाई लस्सी लेके जल्दी से व्हाइट हाउस रोड में बंगलो नंबर 1 में भेज दा। आज से रूखा सूखा खा बंद, 5 स्टार होटल के खाना शुरू। वाह का खाना रहा यार, मजा आ गई। पेट पूजा तो हो गई, अब थोड़ा शॉपिंग भी कर लिहल जाओ। हेलो भवेश भाई, केम छो? मजा मा? अरे आई एम भी मजा मा। अच्छा भाई, आपके पास जितना भी ब्रांड्स है ना, मतलब जितना भी, उस सब के डिट्टो 3-3 पीस भिजवा दा। जैसे कि मीडियम साइज के शर्ट 3, टी शर्ट 3, साइज 30 के जींस 3, घड़ी 3 और 8 नंबर के 2 चप्पल और एगो 9 नंबर के शूज में भी ऐसा नहीं करिया। अरे का भावेश भाई, कैसी देहब? अगला पिछला सारा क्लियर कर देहब, बोनस मिलल बा हमरा के। भेजा भेजा, अब हम बनब हीरो। ये नया जूता चप्पल और कपड़े देखकर तो सुभाष और जय भी बहुत खुश हो जाई हैं। पैसा भी का खेल खेलेला, कमाल होला यार, पैसा कमाल होला।
अरे पैसा आयल ना कि सोफा भी रंग दिखा दिलस। अब भाई ठीक करता नहीं सोफा के बच्चा की। हेलो अग्रवाल फर्नीचर। हाँ थोड़ा इधर थोड़ा उधर, बस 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 ये ठीक बा। हाँ इला पैसा और ये 500 हमार तरफ से टिप। थैंक यू। अब मजा आयल। अबे ओए ई दो नमूना के रहले। अरे आवा आवा हमार दोस्त, तोहरे ही इंतजार करत रहनी हम। और वो कोनो नमूना ना रहले, इस सोफा छोड़े आयल रहनी उ लोग। हम खरीद ले बानी। कैसन बा? अच्छा बा ना? अच्छा चला छोड़ा ई सब। ई देखा। अबे का है ई सब? इतना सारा सामान के कर हा? कुछ हमार और कुछ तू दोनों के। हमार? हैरान होके की जरूरत नहीं खे और ना ही टेंशन लेवे की जरूरत था। सब कैश पे ले ले बानी। तोहार कोनो लॉटरी लागल बा का? या घर वालन से पैसा मांग के शहंशाह बन के फिर रहल बड़ा तू? या कोनो खजाना हाथ लग गइल बा तोहार? सुबह से अजीब ही बताव कर रहल बड़ा यार। अरे हमार भाई, तोहरा जौन समझे के बा समझ ला, पर अपना अपना चीज के एंजॉय करा। अमर सच सच बतावा, तू कोनो चोर गैंग के तो ज्वाइन न कैले बड़ा? मतलब इस सामान तू चोरी के पैसे से खरीद ले बड़ा ना? कर देला ना इंसल्ट की बेइज्जती यार। ध्यान से देखा यार, हमारी प्यारा सा शक्ल के लागत नहीं काम कहीं से तोरा के चोर और? हाँ लागत नहीं फिर? अच्छा अभी सवाल जवाब छोड़ा यार और अपन अपन सामान चेक कर ला। फिटिंग विटिंग ऊपर नीचे होगी तो बदल लिहल जाई। आखिर कड़ा कड़ा नोट देले बानी। अरे बैठा भी यार। फटल टी शर्ट लागत गलती से आ गई होगी। तू तू एक छोड़ा, एक देखा। ये का फटल पुराना सामान मंगोले बाड़ा यार तू? ऐसन कैसे हो सकेला? ये सब अइला के बाद हम खुद अपना हाथ से चेक कर ले रहनी, तब तो सब ठीक रहल। हमार तो कुछ समझ में ना आ रहल बा का हो रहल बा ई सब। अबे सुन, अगर तोर मजाक हा तब बहुत ही बेहुदा हा और ये बेकार सा मजाक के खातिर आज तू घर में रुकल रहला ना। प्लीज जाके डॉक्टर के दिखा दा। तो हर दिमाग सच में ठिकाना पे नहीं खे। बाय द वे जय और हम खाना बाहर ही खा के आइल बानी। तू अपन देख ला, हम जाता नहीं सुते। अबे यार अमर, ना अंदर हा ना बाहर बा ना टॉयलेट में। इतना सुबह सुबह ही कहाँ चल गई? छोड़ा ना यार, आज अपन टर्न हा ना सफाई के, उहे करके चल जाओ। अरे बाप रे, बैग तो बहुत भारी बा। जय हमार मदद करा। बैग सचमुच में बहुत भारी बा। वैसे में इतना सारा पैसा अब समझनी। ये कमीना अमर यह पैसा के दम पे इतना उछलत रहल, पता ना कहां से चोरी करके ले आइल बा। का लिखल बा में? केहो गिरधर नाम के आदमी के एड्रेस हा। हमार ख्याल से पैसा उहे के हा। हाँ ना रहल, अभी पैसा हमार हा, चाहे चोरी के ही सही। पागल मत बना, दूसरा के पैसा पे गलत नियत डालब अच्छा बात नहीं खे।
पागल हम ना तू बड़ा जौन घर आए लक्ष्मी को टुकरावे जा रहल बड़ा। अगर तू तैयार बड़ा तो एकर 3 हिस्सा कर लिहल जाई, और अगर ना तो पैसा 2 हिस्सा में ही बटी, पर बटी जरूर, वापस ना जाई। चुप करा, पैसा देखा थी पागल हो गई बड़ा, चोरी के पैसा बाई, तू हिस्सा बांटे के बात कर रहल बड़ा। देखा हम ही एड्रेस पे जा रहल बानी, पहले हम ही गिरधर से बात करके पता करब कि पैसन के काज होला। अगर उहे मालिक निकलल तो ई पैसा हम ओकरा के वापस कर देहब, और अमर आई तो साले के बांध के कोनो कोना में बिठा दिया, हम आके बात करब। जी कहीं केकरा से मिले के बाप के? गिरधर जी बाड़े? जी हम गिरधर बानी। कहीं गिरधर जी हमरा एगो बैग मिलल बा, उ बैग में आपके एड्रेस लिखल रहल, तो हम ये जा गिनी। अगर आप उ बैग के रंग और ओमे कितना पैसा बा बता दी तो हम उ आपके वापस कर देहब। अंदर आवा, बैठा। उ बैग काले रंग के है ना? जी मतलब वो आपके ही हा। तोहरा वो काला बैग वो घर में ही मिलल हुई ना, जहाँ हमार बेटी रागनी और दामाद शेखर रहत रहले। जिया मुश्किल करके रखले रहा शेखर हमार बिटिया के। एक नंबर के लालची और क्रूर इंसान रहलू, हर रोज पैसा के खातिर हमार बिटिया के मारत रहल। अगर अपना बिटिया के खुश देखल चाहत रहा ना बढ़ऊ, तब पैसा लाके दा हमरा के। यही से मजबूर होके हम अपन बेटी के खातिर एक दिन अपन सारा प्रॉपर्टी बेच देनी, और फिर सारा पैसा के उ काला बैग में भर के ओकरा के दे आईनी। हमरा के लागल कि ऐसन करके हम अपना बेटी के खातिर खुशियां खरीद लेले बानी, ओकर खातिर हंसत खेलत जिंदगी खरीद लेले बानी। मगर उ कमीना इंसान उ पैसा लेके भी हमार बिटिया के ना छोड़लस। उ हमार बेटी के शराब के नशा में मार देलस, और पुलिस के पैसा खिला के ओकर मौत के एगो एक्सीडेंट बनाकर भाग गई। गिरधर जी अगर आपकी बात सही है तो हमार दोस्त अमर गायब हो चुकल बा, और कल से ओकर जोन व्यवहार बा ओसे तो यह पता लगा था कि ओकरा की बैग मिल चुकल बा। गिरधर जी आप जल्दी चली, नहीं तो हमार दोस्त मारल जाई। चली जल्दी। अरे यार इस सुभाष साला पागल हो गई बा, जौन घर आयल इतना सारा लक्ष्मी के वापस करे जा रहा बा। हमार दिल ही बैठल जा रहा बा पैसा के वापस देवे के बारे में सोच के। ना ना ना, चाहे कुछ हो जाओ हम एकरा के वापस ना करब। हम एकरा के लेके भाग जाता नहीं। अमर भी गए तेल लेवे, वैसे भी वो तो हमारे से पैसा छुपा के रख ले रहल। जय रागनी हमार बेटी। पापा आपसे एक बात कहे के रहे, दहेज देहल सही नहीं खे पापा। काहे कि बेटियन के खुशी पैसा से ना बल्कि एगो अच्छा जीवन साथी ढूंढ के ही खरीदल जा सकेला। आपके पैसा बहुत संभाल के रख ले बानी हम। जे भी गलत नियत से इनका हाथ लगैले हम ओकरा के मार डलनी। हमार बच्ची रागनी हमरा के माफ करता बेटा। हम ही शेखर के तहरा खातिर चुनले रहनी, बहुत बड़ गलती हो गई हमरा से, माफ करता बेटा।